कोनी। नावीर खायरो कोनी। पंगत वराडेरो कोनी। नित्य नेम प्राणी दुर्लभ। वा, वा। नित्य नेम नामी प्राणी तो दुर्लभ। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। हा। जेरे मुखेर माई सतत सेवाभायार नाम छ, जेरे मुखेर माई सतत रामकृष्ण हरी छ, जेरे मुखेर माई सतत विठ्ठल भगवानेरो नाम छ, वो शेवटेरो दन। वा। हम शेवटेर दनेन कुणसो दन माने? वरण, भात, बुंदी, पोळी, ई कोनी। वो तो रोज खारेचा आपण। पण संत को यासाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस गोडवा। वो शेवटेरो दन। हा। अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, त्याशी नाही धोका तुका म्हणे। अंतकाळे ओर आठवण आई जायची आहे। तम शेतकरी छो, कष्ट करो छो, राब राब राबो छो। शेतीन अत्री कसो छो, अत्री कसो छो, का कसो छो, ओर माई काही उत्पन्न निकळे जाय। पण येरे सारू, ये शेतीर निगराणी येर सारू करेच। सतत नामचिंतन, नामचिंतन, नामचिंतन। जर शेवट कळो येईल अंतकाळी, प्राणाच्या वेळी, शाबास, राहतील निराळी रांडा पोरे सकळ। वा। अंतकाळ, जना मनक्यारो अंतकाळ आवच। हाव नी। मरण आवच। हा। वो टेमेन एकना सेवा भायारो नाम मुखेर माई आवगो। वा। अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, वा, त्याशी नाही धोका तुका म्हणे, तुका। ये खेतेर निगराणी करेस्तानी, ये खेतेर निगराणी करणू गरज। बाल प्रकाश महाराज के लागो, गण तमार तम आछे रकाडो, म ऊच को। हाव नी। सेवा भायार गण कसे, वसंतराव नायकेर गण कसे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेर गण कसे, महात्मा ज्योतिबा फुलेर गण कसे, वा, शिवाजी महाराजेर गण कसे, सामकी याडीर गण कसे। हा, हा। जेर तेर गण सदारो, ऊज म वात ऊच को। हाव नी। कारण भजन कच। काही रे? ये खेतेर निगराणी। हा। सोनेरे सांदो के मा सडा के तगादा रे। सोनेरे सांदो के मा सडा के तगादा रे। सोनेर संदुकेम सडकेच कांदा रे, कुकाई पाय गोविंदा, कुकाई पाय गोविंदा। ये सोनेरे संदुके मा सडा के तगादा रे। सोनेरे संदुके मा सडा के तगादा रे। बोल निकळी चाय, सलो खाई तो बोल निकळी चाय। हा। मारी याडी की। वा। काई की देऊ? हो नी। येन काई क्यू? जरूर। सोने हरी साकळीती रे। बांधे तो दोई कोनी वीरे। सोनेर साकळीती बांधी तो बंधाई कोनी क्यू। वा। पण कुणसे धागाती बंधाई? देख नी। ए दे, दे, धागो। कोती बांधे तो बंधोगी वीरा। सोनेर साकळीती बंधाय कोनी। हा, हा। अन कच्च्या धागाती बंधाय वो। वा। केन क्यू? देख नी। प्रेम, प्रेम, प्रेम। हा। जो हमार संदीप राठोड न हमारो प्रेम। 9 साल वेगे, 9 साल ये तांडे माय। हा। 9 साल वेगे ये तांडे माय तो संदीप सोबत। शाबास। वो संदीप प्रेम आजे तरी तोडो कोनी। हा, हा। कच्चे धागारो प्रेम छ, कच्चे धागारो प्रेम छ, कच्चे धागारो प्रेम छ। हाव। हाई कच्चो धागा कना कट वे जाय? हा, हा। दुर्लक्ष मत करो, दुर्लक्ष मत करो। शाबास रे। हा, सोनेरी साकळीती बांधी तो वीरा बंधाई कोनी, हा, हा। पण कच्च्या धागाती बांधी तो बंधागी वीरा। तो बंधागी। वा। पण कच्चो धागा म्हणजे काई? हा बनी। प्रेम। हा, प्रेम। प्रेम, प्रेम तो सब कोई जाने। हा। प्रेम जाने ना कोई। शाबास रे। जो आदमी प्रेम को जाने, वही तो सबसे ऊंचा होय, सबसे ऊंचा। होय। पण प्रेम केती रच? देख नी। केती रच? येर माई काई काढ लागे सडको कांदा? देख नी। सोनेरे संदुके मा। हाई गड छ। हो नी। एक डाला छ डाला। शाबास रे। 1000 कांदा छ। हा बा। पण एक सडको येतो। हा। वठान फेकणू लागत। वा। वठान फेकणू लागत। फेकणू लागत। जतेताणी वठान फेकानी। हा, हा, बा। वतेताणी 1000 कांदा बरबाद वेसवाई रेनी, बरबाद वेसवाई। रेनी। एक डाला छ, एक डाला माई 100 आंबा छ, पण 100 आंबा माई एक सडको आंबा जर विय, हा। ताबडतोब सडक्या आंबान वठान फेको। वा। 99 आंबा सुरक्षित रच, सुरक्षित। वेजाव। ये घरेर वात, आब ये घरेर वात। हो। ये घरेम कुणसो कांदा? देख नी। अभिमानेरो। कांदा ठरजाया। ये कांदा सारी मान ठरा जाया। असे सांगू देवा बोले कांदा। अभिमान, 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 अहंकार, अहंकार, नवल अहंकाराची या गोठी. शाबास. विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. आहा. सुत ज्ञानाच्या झोंबे कंठी. नाना संकटी नाचवी. नाना संकटी नाचवी. वा. अज्ञानेरी जडे फेररीच महाराज. हो नी. अज्ञानेरी जडे हेट जारीच. वा. अहंकार नामेरो खोड उगवरोच. हा, हा, वा. अहंकार नामेरो खोड जर उगवगो, अरे रे। विकार नामेर डोळा लागच, विकार नामेर डोळा लागेच। फटकेसी अभिमान सडको कांदा छ। वा। हाई अभिमान सडके कांदान फेक दिने। अरे रे। काम अभिमानेन सडकेन फेक दिने। हा, हा। ज्ञान, वैराग्य, विवेक, विचार, आनंद, बोध, बुद्धी, दया, क्षमा, शांती, एके जाग नांदच, एके जाग। नांदेच। एक बाई स्वयंपाक कररी, हा। भजिया करमेली, पुरी करमेली, लापसी घोटमेली, पाच प्रकार भोजन करमेली न एक बिल्ली हरारी। हा। एक बिल्ली हरारी। ऊ बाई यूं हात झडकारा, हट। हा, बिल्ली एवढी ना जाव। आजी एवढी हात झडकारी की एवढी ना जाव, हट। हा, आजी बिल्ली एवढी ना जाव। आजी बिल्ली एवढी ना जाव, पण हुशार डोकरी आहे। इमला। हा, हा। बिल्ली तोन सदरे देईनी बेटा। कोनी रे? वो बिल्लीन काई हट हट करेची, वो बिल्लीन पकडन डाला हेट बुर नाक, डाला हेट बुर नाक। सारी स्वयंपाक तारो आछो रच, आछो। वेजाव। म्हणजे अभिमान नामेरो कांदा जतेताणी निकळेनी, हावे। वतेताणी बाकी कांदा आछे रेनी, बाकी कांदा आछे। रेनी। अहंकारेरो। लाग जाय खोड। उळवर कांदाने फळे न तोड। असे सांगू अके मातड असे बजारे। असे सांगू अके मातड असे बजारे। काई गो? हा। ए हमार बापुरो काई गो? शरीर। नेमका काळाची उडी। पडेल बा जेव्हा। पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप। पछ केपर उडी मारो नेमका? हा। नेमका केपर? दहेप मारो भिय, हा। तो दहे येतच। हो नी। दहे येतच। येतच। हा। केपर मारो? वा। श्वास, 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 श्वास। वा, वा। प्राण। हा। प्राणेप उडी घालो। शाबास। श्वासेप उडी घालो। हा वा। आणि श्वास निकळन चलेगो। जरूर रे। आणि श्वास निकळन चलेगो, पण कुडी आतच रेगी, आतच। रेगी। हाई कुडी माईन हवा निकळगी तो ये कुडीन तम 24 घंटा रकाडो रिय। हा। रिय? रेनी। सडको कांदा। वा। येर माईनो श्वास चलेगो। हा वा। ये कुडीन तम 48 तास रकाडो रिय। हा। सडको कांदा। वा। सोनेर संदूक। हो नी। सडकोच कांदा रे। शाबास रे। को काई पावे गोविंदा, को काई पावे? गोविंदा। करण भजन कर, करण भजन। केरो। काई छूटो? देख नी। वीरे रे। चांदा छपगो। चांदा छपगो। वा। श्वास रूपी चांदा। हाव। गमागो। वा। फोटो आवळो कोनी रे, आवळो कोनी। आयनी, आयनी। तमार शेर ने माई चांदा, चकेर माई चांदा, चकेर माई चंद्र सूर्य, चकेर। हाव ना। वा, वा, वा। हा एकदम गमाळोच भिया। जरूर। श्वास श्वास को सब सुमिरन करे। हाँ, वा। श्वास को सुमिरन करे नाको है। शाबाश। जो आदमी श्वास को सुमिरन करे, तो सबसे ऊंचा होय। ये तो सबसे ऊंचा होय, सबसे ऊंचा। होय। अरे! आई रे। रे, रे। ए मारे भाई बोल। वा। दिवो वळागो घरे। वळागो दिवो। चलेगो। चलेगो रे। विरेरिया। हा। चांदा छपगो। शाबास। विरेरिया। वा, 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 वा। बापू चलेगो। चलेगो, चलेगो। विरेरिया। हा। दिवो वळागो, दिवो। वळागो। विरेरिया। हा। वा। भुलागो। हाव। फेर होटो आवळो कोनी। आयनी, आयनी रे। अन फेर होटो आवळो कोनी करन भजन छ। शाबास। ओर आत्मान कतीतरी शांती मळणू। हाव नी। ओर आत्मान कतीतरी सुख मळणू। जरूर। अन वो राठोड परिवारे पर जे दुखेरो डोंगर छ। हा, हा। वो दुखेरो डोंगर कतीतरी कमी वेणू करन भजन, करन भजन। शिवाजी आडे कवडा तांडा इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। विरेरिया। आहा। दिवा वळागो। आहा। दिवा वळार बात काई को? देखनी। विरेरिया। बापू भुलागो। हा, मस्तच। अहो, नी व्यायाम येऊ करत नाही नु। मस्त भजन चालरे जण, ओ लार बेटी जो कोई करी। अतरा महाराज नाचरोच तरी बघ यारी। अबे तीच बघाई। हा। तांडेवाळ जंगी मुकाबला रखाड मेले। हाव नी। आणि तो मागे अबे तीच बघाई। अबे तीच। चालाय मेरा घरी। महाराज तो पिस्सा कशाने मांग। मर्यान। महाराज तो पिस्सा मांगरो। भजन आई तो सांभळे ना। आणि एक चाले इमला घरी ना। कशानं? वा। हा। हा बरं? कदर आवच कधी कधी। काही वेगळं। कतरा काम रच उंदूर? बकम काम रच उंदूर लार। कतराको रच काम? परभाती निंदे माईती उडगी महाराज। हा। तो आखी निंदा असतो उंदूर लार काम। फरशी पुसणू इंदून। हा, स्वयंपाक करणू उंदून। कपडा धोणू इंदून। बालबच्चान हांगोळी कराणू उंदून। मुंडो घासणू इंदून। हा, खूप काम छ उंदूर लार। पण एके वातेर घणो टेन्शन आव। कोणस वातचा जीव? कतरा काम रच इंदूर? बकम काम रच। पछ अतरा कुट का खावच? उंदूर मुंडा मार खाती बी। मुंडा सदेती रकाडो। हा। हाई डोकरी, फेट्यावाळ डोकरी आगेर काढे, एखादी मनक्या जर भाग लढाई मारतो, यू दाढी पकड। हा, बारकीच दाढी। ए मारो बेटा। ए मारो कुंडा। ए मारो लाडू। ए मारो कळजो। ए मारो कळजो। ए मारो फेफरो। फेफरो इकेदाचो लाडे मायर। हा। म कूचू यो, ई मुंडो छेनी। हा। ई अमृतेर कुंडो छ। वा, वा, वा। एकच बोलतो न जागे बसारच न एकच बोलतो न उठाडत न बाडच। हा बोली। कोण केळू बेटा? हा। ए लाडू। वा। मत मार रे, मत मार लढाई। हा, हा। तार बापे सरीको छ। शाबास। छोरा मन जाव कोनी काकी? मन जाव। मन जाव नी? मन जाव। अन तू जर की, ए, कशाला मारो छी रे, तार याडी धणी सरीको छ। कमी कुटी काही तोनो? कमी कुटी? बोल उच्च नी काका? हा, वात एकच छ। वात एकच छ नी? बोलेन फरक। तार बापे सरीको छ। हा। अन तार याडी धणी सरीको छ। वात एकच छ। वात एकच छ। पण बोलेन फरक। पण बोलेन फरक छ, मुंडो छेनी, अमृतेर कुंडो छ। शाबास। कहा को संत को? काई? जीभ कहे दंत को। आहा। तुम 32 मैं अकेली माय। वाह। एक बार तेरी, म्हणजे चालूच छ काय तर। निंदेर टाइम हे कोनी रे? लार तरी बेसनी याडी, तू लार तरी उठन बेसो नी। 12 वाज गेली। 11 वाज गेली। हा म्हणे भडा मग करत रोज मोर्चा। अन पुन्हा होडी आगे ती बेस गी। अरे हा, 11 वाज गेली, पछ काही करिये। काय जो हमारा राठोड दिसाय। हा। काय राठोड छ? हा, वा। वा, वा, वा। वा। मस्त छ। हा, नी वा। हा, बरं। हा। वा। कळ? काही रे? प्रेम रकाडो, प्रेम। हा। प्रेम असो चाय। हा बे। हा। वा। प्रेम असो चाय। असो चाय। कसो रे? कसो चाय? देख नी। हा, उसा तना छोटे। हौसा तन छुटे। तन छुटे। कत जाओगे? कत जाओगे? वा। कत जाओ? हावनी। कत जाओ छ? वा। मारो पेलो विषय संत ग्रंथ हा, हा। आणि भगवंत। शाबास। आणि दुसरो विषय। हा, वा। हौसा वा। तन छुटे। कत जाओगे? कत जाओगे? हा। तन। हा। आपेरो आपेम, तेजेरो तेजेम, पाणीरो पाणीम, जलेरो जलेम, आकाशेरो आकाशेम, पृथ्वीरो पृथ्वीम। वा। पण जे श्वास। हा, बरं। हौसा। हा, हा। तन छुटे। कत जाओगे? कत जाओगे? कत जाओगे? हौसा तन छुटे। सात लोक तो नीचे बताई, सात लोक तो ऊपर बताई। वाह। वहां में तुम कहाँ रही? शाबास। हंसा। तन छूटे कत जाओगे? तन छूटे। कहाँ जाओगे? अब लटा वगड़न देखो, वेदना आवछ। वेदना आवछ। चिमटी लेन देखो, वेदना आवछ। हा, हा। काटा भटको तो दुखापत वछ। वेदना वचच। पछ कत छ भगवान? देख नी। भगवान को, पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, त्यातूनी नवखंडी मी अलिप्त असे। शेती वेगळोच केला गुण। चिमटी भरे तो वेदना वचच नी ना? हाव नी। लटा वगड़े तो? वेदना वच। पण कबीरदास महाराज के लागो, हंसा तन छूटे कत जाओगे? वाह। सात लोक तो ऊपर बताई। सात लोक तो नीचे बताई। सात लोक तो नीचे बताई। हाँ, हाँ। वहां में तुम कहाँ रही? वहां में तुम कहाँ रही? सात लोक तो नीचे बताई। सात लोक तो ऊपर बताई। येनच जागा छेनी। हा। कोनी आतरी बेटीन मस्त पब्लिक बेसे तर येते तीच बोलाचा मस्त। आते रातच बोलू करो, हा। यूट्यूब वाले कशी। सात लोक तो नीचे बताई, सात लोक तो ऊपर बताई, वहाँ में तुम कहाँ राही। राही। वा। सात सात काई छ, सात दोनी? 14। 14। हा, हा। आणि वो संत को, 14 चक्राची करुनी झोपडी. त्यात झोपे एक घडी. त्यात झोपला असे एक घडी. वा। आणि ऊच हंसा, हा, तर नेमका तू कत रेची, 14 चक्र पैकी कत रेची. हा। सात ब्रह्मांडेर छ, सात पिंडेर छ, हा, बोल। सात पिंडेर, सात ब्रह्मांडेर, बरोबर। नेमका कुणसे चक्रेम रेची? हा। मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, विशुद्ध चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, आज्ञा चक्र, सहस्त्र चक्र, हे पिंडेर वेगे सात। हा। पण ब्रह्मांडेर कुतरा छ? देख नी। आणि उंदूर नाम काई छ? वा। आणि वो कुणसे चक्रेम भगवान रछ? आहा। ई जतेताणी मालम वेनी वतेताणी तेरवी सफल वेनी, तेरवी सफल वेनी। सात की तो सीढ़ी बनाई। अरे भाई रे। सात की तो सीढ़ी बनाई। आगे तुम कहाँ आई? सात की तो सीढ़ी बनाई। वाह, वाह। सात की तो सीढ़ी बनाई। सीढ़ी बनाई। हाँ। अब वाटेप काई लागे? देख नी। तीन तो लागे पावडी। तीन तो लागे पावडी। आगे तुम कहाँ लावणी हम तो। मूलाधार चक्र पडती उठे। हा। तीन वावडी लागी, तीन वावडी। शाबास। तीन वावडी पास करन ताणी। देख नी। उचे सात चक्र गाठे। वा। आणि वो सात चक्र पैकी एक चक्र छ। हा बरं। हऊ कुणसे चक्र छ हंसा? तन छूटे। तन छूटे। कहाँ जाओगे? कहाँ जाओगे? कहाँ जाओगे? वत जाणताणी ना। देख नी। हा? हा। हंसा। येत वाट देखरेचा डोकरा। हा। येत छेनी हो। येत छेनी रे। छेनी हो। हा नी। पण छ। वा। पण कत छ? हा। येरो जतेताणी संत केला। काई? मी तुका म्हणे मी जितासी मेलो. वा, वा, वा। चौघाच्या खांदी गेलो. हा, हा। चौघाला पुरून वापस आलो तेव्हा माझा मीच देव झालो. वा। देव तमने न हमने बणे प्यारे भाईयो। हा। देव कधी मळेवाळो कोनी। कोनी। तुकाराम महाराज भंडाऱ्या माळे पर बेठो। वा। देव देखता, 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 देखता परेशान वेगो। हा बा। अन परेशान वेजार बाद अरे रे। वो चारीन गाडो। हा। चारीन बुरो। अरे रे। फोटो आयो। हा, हा। देवेन बेसगो, देवेन। बेसगो। करण भजन कच, करण भजन। गया तो चार पाँव की। गया है चार पाँव की। है तो गया ये सिंह की हम। गैया तो है चार पाँव की, हाँ। लेकिन वो गैया है एक ही सींग की। शाबास। वो जब तक वो गैया एक सींग की लाते नहीं है, हाँ, हाँ। उसके बिना यज्ञ पार पड़ता नहीं है। शाबास। उसके बिना तेरवी का भोजन नहीं होता है, भोजन नहीं होता है। करण भजन करता, घर में भजन। जग सगा दे सारे ऊपर। Junction station, junction station. वा। जंक्शन स्टेशने ऊपर गाडी भारी गर्दी वेरी छ। शाबास। पुन्हा मळेवाळो कोनी मोको। तोन मन जायेरी तयारी छ। केम बेसणो, केम न बेसणो। मर्जी तमारी छ। मर्जी तमार छ, मर्जी तमारी। केम बेसेर छ? देख ने। नेमका मर्जी केम जार छ, कुणसे डबाम जार छ? वा, वा, वा। रिजर्वेशन डबा पकड़ेर छ, का लोकल डबा पकड़ेर छ, का एक्सप्रेस पकड़ेर छ? वा। मर्जी तमार छ भ्या। हवनी। जंक्शन स्टेशने ऊपर गाडीम भारी गर्दी वेरी। गाडीम भारी गर्दी वेरी छ। अरे रे। पुन्हा मळेवाळो छेनी मोको। तमारी तयारी छ। हा, हा। केमा बेसणू, न केमा बेसणू। मर्जी तमार छ। मर्जी तमार छ, मर्जी। तमार। जगा जगा देता। केम बेसणू? केम न बेसणू। केम न बेसणू। मर्जी तमार छ। मर्जी तमार छ नी। वा। पत्ता रमेवाळे कन बेसेर छ क कोनी बेसेर, मर्जी केर छ? हा, तमार छ। हमार छ। हाव नी। केर छ? हमार छ। म केती थोडाई सांभळेवाळ छो। कोनी रे। तमारो गळ तमारे कन छ। हाव। ऊज प्रकाश महाराज केला, वा आपलो आपलो गळ सदारो। शाबास। अन ऊज म गळे पेलो भजन बोलो। हाव, हाव। हा? वा। एखादी दारू पिदाड्या टोळी छ। हा। वत बेसणू क न बेसणू? ई मर्जी तमार हमार। म के सांभळेवाळ छो काई तर? कोनी। मर्जी तमार छ भिया। हा। मर्जी तमार छ। तमार छ। शाबास। एक भांडखोर बोडी भिया। वा, वा, वा। वोर संगत्यान जार छ क न जार छ? हा, ई मर्जी तमार छ। बोडीर मर्जी छे काई? वा। छेनी काई? हाव नी। वा, वा, वा। हा? पिसा तरी। काई नी, फक्त सामळ। हा? हा। देख, दो आंकीती दिसाई नी। दिसावच। तरी मारो घाम दिसागो ना। दिसावच आहे बापू। दिसावच शे। हा। तसं हे बटे। बटा। हा। वा। पाच तत्वेरो। वा वा। वीणा बजायो सतगुरु सेवा। वीणा गुणेरो आवाज काढो शंकर सेवा। चार वाणी री। वा। मणी लगायो सतगुरु सेवा। चार वाणी रे। मणी लगायो सतगुरु सेवा। वा भाई वा। घंटा लगायो रे सतगुरु सेवा। खुट्टा लगायो सतगुरु सेवा।